धी बेड़ी दी दा सफा लस पसे के काका के मां तुझी गाल पियो करया भगवान तोखे सुणो ठायो है जेड़ो तुझो हलण ढेल वांगुर बल्कि ढेल काम सुठो है आ गाल देखने को सहजो गभो पाण के मिले तो त उनके माण्हू पुठी छोड़ी सीधी बुखारा गाड़ी लगा के हाँ काका चवी त सही थो ये तो भगवान जी ना भी नाराज थी वेंदो ऐं भगवान जी ना शुक्री भी थी वेंदी ए भला पानी मिलंदो ई ज्योति खणी चा पानी मुकी ये ढेल त ॾाढी सवली जणो अकमा माखी लाणी है हे भगवान मुखे ताकत दे शक्ति दे ही शिकार मुझे हथन मां न वने ए पानी प्यार ए वट मुकी पानी हाणे बुधा त मुकी तू फायदे वाली केड़ी गाल कई आओ यो पियो छो तब जो पी जे करे मुझी गाल समझी वने मनी वने ते मुझे घर में ना वारा नारा थी विदा ये ए छा पे सोची आ तेने बाकरन के पियो दिसा हे बाकरियूं ॾाढियूं सुहिणियूं आहिनि तो वांगुर सुहिणियूं भी आहिनि कैसा पियो गालाइन काका तुझे बाकरन सां तोसां मूंखे कुझु वेझो थी ॻाल्हाइणो आहे वे ज्योति गालाइणो आहे ए छा गालाइणो आहे मुझी बकरी जबान आहिनि पर उनन के कन कोने जेको गालाइणो अथई खुली गालाए वही गालाए ताये ठीक ही ने मां चाह पियो त जेका नंढे लायक ढोतरो कीनो से जवान तू सामाई जेका मूं तो सां थोड़ी गुस्ताखी कई हुई डिजा थो त तू नते नाराज न थी पई छा थियो हो काका कुछ कोन थियो तू नंढी हुई न त तुझे पीर तो हुन से जिद कयो हो त काके खां नंढड़ी छेलड़ी वठी दे उन ॻाल्हि तां मां उनखे कान ॾिनी बसि ॻाल्हि आई मुखे त कुछ याद कोन थो अचे काका तू केड़ा लेखा के आहिन जो लेखा चोखा कहिड़ा आहिनि या वरी बि ॻाल्हि चओ मुंहिंजे ख़्याल में तोखे बुख लॻी हूंदी तुंहिंजे खाधे पीते जे लाइ कुझु सामान खणी अचां तूं वञाई करे न ओडे मुखी जात मुझी भी ये सींद आहे तो खां अगियां पोयां सब हिसाब पूरा कर तुझे जिस्म जो सजो वो सिधो न करे छडियम न त मां भी मारी ना आया अज तो वारो आहे तो खेती बुधाया सब्र कर की छो ना हलियो सखी मैं तोड़ू मोतियन रोहा साजन आयो हे सखी मैं तोड़ू मोतियन रोहा लोग जाने मैं मोती चुनू
मैं तो झुक झुक करूं जुहार। लोग जाने लोग जाने मोती चुनूं मैं तो झुक झुक करूं जुहार। हेरी सखी मंगल गावोरी हेरी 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 सखी मंगल गावोरी धरती अंबर सजावोरी। हेरी सखी मंगल गावोरी। अच मुंडा अच। ए मुखी, तू एतरी तकलीफ हो गई। न मारे तकलीफ़ जी कहिड़ी ॻाल्हि आहे? तूं पाण में लेखा चोखा की न मुखी, तू फायदे जी ॻाल्हि त कोन ॿुधाई। ॿुधाए थो थोरो सब्र कर ऐं ॾाढो थकिजी पियो आहियां। दे दे अरे दिमाग़ सां सोच। हे जेके अरब सगोरा घर में आया आहिनि न, तोखे ख़बर आहे कि न? हा हा, मूंखे ख़बर आहे। सुख जे ॾींहंनि में अची पखियुनि जो शिकार करे हलिया वेंदा आहिनि। तॾहिं त तुंहिंजे बाबे खे चवां पियो त असां ग़रीब माण्हू आहियूं। जेकॾहिं असीं हुननि वटि हलंदासीं उहो पैसा विराइनि पिया, पर तुंहिंजो पीउ त मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि सुणे ई नथो। नसो कंदो आहे अलाए छा, या ठरो कंदो आहे। मुखी, बाबे जे लाइ ग़लति न ॻाल्हाए। मुंहिंजो बाबो आहे शाह लतीफ़ जो मुरीद। तॾहिं लोभ ऐं लालच खां घणो परे हूंदो आहे ऐं लोभी ऐं लालची माण्हू जे लाइ चवंदो आहे जंहिं महांगो लही मेड़ियो तेथा हथ हणनि, पंजनि मां 15 थिया कीअं था वर्क वरनि। लालची ऐं लोभी माण्हू उन मुर्शिद के भी नफरत आहे ऐं मुझे बाबे के भी नफरत आहे। मुझे बाबे जे लाइ ग़लति न ॻाल्हाइजा मुखी। न पियो ॻाल्हायां, पर मूंखे सुणाए त इहो लतीफ़ रहंदो किथे? तुझे पहाड़े में रहंदो थई, कॾहिं मुंडी कॾहिं बाहर न ॾिठी अथई जे बाप फिडा अंधो पोढ़ो। ए तू सियाणी आई, तू ॻाल्हि खे सम्झो। जी आओ लालच की न पियो करियां, तव्हांजे फ़ाइदे जी ॻाल्हि पियो करियां। काका मुखी, तू खोले ॿुधा फ़ाइदो कीअं मिलंदो? ए तोखे त ख़बर आहे त पंहिंजे इलाइक़े में सॼे घर में तुंहिंजे हुस्न जी आक आहे। ए जहिड़ो तोखे ए भॻवान जिस्म ॾिनो आहे, कहिड़ो हलण बि ॾिनो आहे। हरू भरू पंहिंजे भाग खे पुठी छो पिया ॾियो? कहिड़ी ॻाल्हि पियो करी, चङी तरह ॿुधाए। माया जी मूर्ति बणिजी वञ, माया जी मूर्ति। माया जी मूर्ति? ॻाल्हि सुण, जेकॾहिं हिकु राति तूं अरबन जे खीमे में हली रहो, ख़बर अथई हू छा कंदा? ॿियो कुझु कोन कंदा। तुंहिंजे ॿारनि जेतिरो तोखे ऐं सोन में तोड़ींदा, वापींदा। उहा ॻाल्हि पियो करियां। हक़ ते भॻवान तोखे अधु माण्हू बणायो आहे। ए मुखी, जे तूं सजो हुजी आनी त उमर बादशाह का बि 4 कदम अॻिते निकिरी वञी आ। मूं छा कयो आहे? हे त तूं कहिड़ा कपिड़ा पाए वेठी आहीं?
तू तोखे बकमल जा वगा पाराईंदा तोखे खाराईंदा प्यारींदा तू नंढी थी जे नंढी कर खबर मुखी हाणे दुबरी आया हां डंडी थी नी ए मारी ए छापे करियो नंढा छा तो चमी हां असा न्याणी जो सतर लाराए छा तो चाही तू छा तो चमी ए मुखे माफ कर ए छापे करी ए नंढा अजमा तो के कोना छड़ी हां अजमा तो के कोना छड़ी हां ए तो छा तू असा थारी रख के कमजोर समझो है तू इतना कमजोर जो है असा के ए भूख का असा जो दाद तू छा समझो असा जी मदद करे तू असा सा असा जी मदद करे हां बोल काफी मांगो मारी की थियो है ना तो मुके मक्कल तो परे थी मारी चले मुके चले की थियो मुके माल की लालच क्यों दे हां माल की लालच सातो अरे मां तुझे माल सन तुझे कितना जलाइंदा परे क्यों था परे माल चले चली तो तुझो ही माल मुझे लोई है ना क्या है सारा कर जितना मारो सातो चले मारी आदे से तो परियाती बाबल परियाती ई बेगैरत है बाबल बाबल तूने करेगा बात है वो बेगैरत है जे थोड़े मार जे करे शहर में कजली जो सौदो करे चलियो कजली मुखे सब बुधायो ऐ मां कजली सा वचन कर रखा तो के कोने पे मर दे तू ए मारी ए जादे से ए मारी न पाए मेरू ए मरी तो चुको है ये खत्म लियो ए की गई तो कुछ क्या हो बाबुल तो क्या खबर नाए खबर कि वो बेगैरत है जे तुझी मासूम मारवी नंढपिड़ में उन्हें मासूमियत कैसे बढ़ती हुई बाबुल मारी ओके तो ते फकरा है अरे अज ये मुझे सौदा करने से लाया हो मुझे सौदा इधर सौदा कर दे कमीना मारी ए माट कर तुझी अखिल ते इन दादी पट्टी बदी चली हुई बाबल इन मुझे इज्जत के तार करे चलियो बाबल मायना के मोरे चलियो हे जीवन से नहीं कोना हो ओके तो ते फकरा है ए काके मुके रास्ते में सब कुछ बुधाए चलियो ए मारी ए जे कने ई काम तो न करिया न आओ क्या ये फोन जो इल्जाम आओ बाजे से रते आकाश ए खून आ क्यों ए मुझे मारी जी तो पालत ए काका एकड़ो बियो भी कम रहला है जेके घर में बातू रहला न उन जे केमन के लीदा साड़ियो आ जे कोनन सा कदू वडेरा वेठा न उन के डंडा दा ठोकियो आकाश तो हां ये जे चोरी अच्छी देर कैसो न कमजो करे विदा ए आज रात ही के बाद आ जो मारे ना रात जो कम चोर कंदा है तान रुजो छो था दिहन जी रोशनी में हलियो कम कयो हलो मूसा इन सिंध धरती जी न्याणी जे लाए इन मारवी जो एक जन्म त था 100 जन्म बलि चढ़ण जे लाए तैयार हुंदा हलो मूसा हेलो अरे क्यों देखे मां